नया नया बच्चा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अपने द'ऊं मुल्खें दे दौरे उप्पर अज्ज संझा होआ करदे न रवाना। जापान च 15वें सालाना शिखर सम्मेलन च होङन शामल। भारती रेल मैह्कमे दी तरफा जम्मू च रुके दे मुसाफरें लेई चलाइयां जाङन खास रेल गड्डियां। खराब मौसम कारण जम्मू प्रांता च सब्भै सरकारी ते प्राइवेट स्कूल इस म्हीने दी 30 तरीक तोड़ी कीते गे बंद। ते गुरेज सैक्टर च कब्जा लाइन उप्पर सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारियै घुसपैठ दी कोशश कीती नाकाम। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज संझा जापान ते चीन दे दो रोजा दौरे उप्पर जा करदे न। प्रधानमंत्री होर टोक्यो च 15वें भारत जापान सालाना शिखर सम्मेलन च हिस्सा लैङन। एह् मोदी हुंदा जापान दा अठमां दौरा ऐ। इस दौरान जापान दे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा हुंदे कन्नै पैह्ली-पैह्ली शिखर वार्ता बी होग। विदेश मंत्रालय नै इक बयाना च आखेआ जे दौनें देशें बश्कार विशेष रणनीतिक ते वैश्विक साझेदारी दी समीक्षा करङन। दमैं लीडर रक्षा, सुरक्षा, बपार, अर्थव्यवस्था, प्रौद्योगिकी, नवाचार ते आपसी सैह्योग उप्पर चर्चा करङन। Japan has invested in India infrastructure, technology and manufacturing. At the same time, India offers a young workforce and a large market, which supports Japan's economy. Together, our cooperation brings stability and prosperity. प्रधानमंत्री जन धन योजना दे अज्ज 11 ब'रे पूरे होई गे न। एह् दुनिया च सारें कोला बड्डी समावेशन आह्ली पैह्लकदमियें चा इक ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 15 अगस्त 2014 च लाल किले थमां एह्दी घोशणा कीती ही। 28 अगस्त 2014 गी कार्यक्रम दी शुरुआत करदे होई प्रधानमंत्री होरें इस मौके उप्पर गरीबें गी कुचक्र थमां आजादी देने दा उत्सव दस्सेआ हा। प्रधानमंत्री जन धन योजना बैंक दियें सुविधाएं गी दुनिया भरै च हासल करी सकने लेई इक मंच प्रदान करदी ऐ, जेह्दे तैह्त हर इक परिवार दा बुनियादी बैंक खाता, माली जानकारी, दुआर, बीमा ते पैंशन लैने जनेहियां सुविधां औंदियां न। भारतीय मौसम विभाग दी रिपोर्ट दा जिक्र करदे होई केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज दस्सेआ जे पूरे जम्मू कश्मीर च मौसम दे हालात च सुधार होआ ऐ। पिछले दिनें लगातार भारी बरखा दे कारण हर पासै तबाही मची गेदी ही। इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर मंत्री होरें आखेआ जे मौसम विभाग आसेआ पैह्ले कीते गेदे रेड अलर्ट गी हून अज्ज ते कल्लै लेई यैलो अलर्ट करी दित्ता गेआ ऐ। उ'नें अग्गें दस्सेआ जे जम्मू, उधमपुर ते डोडा जिले दे अलावा किश थाह्रें च 24 घैंटें दौरान 7 थमां 11 सैंटीमीटर बरखा होई सकदी ऐ। एह्दे बाद कल्लै थमां मौसम दे हालात च सुधार होने दी पेशगोई कीती गेदी ऐ। जम्मू सूबे ते पंजाब दे उत्तरी इलाकें च भारी बरखें कारण नदी नालें च आए दे हाड़ दी स्थिति दिखदे होई भारती वायु सेना ने राहत ते बचाव मिशन शुरू कीता ऐ। रक्षा मंत्रालय ने इक बयाना च दस्सेआ जे भारती वायु सेना ने हेलीकाप्टरें दा इक बेड़ा, ट्रांसपोर्ट हवाई जहाज ते होर दूए उपकरण इस कम्मा लेई तैनात करी दित्ते दे न। बयाना च लोकें ते सशस्त्र सेनाएं गी सुरक्षित थाह्रें पजाने लेई वायु सेना दी तरफा जम्मू दे अखनूर इलाके ते पंजाब दे पठानकोट दे डेरा बाबा नानक इलाके च चलाए गेदे राहत बचाव मिशनें दी बी गल्ल कीती गेदी ऐ। मंत्रालय ने आखेआ जे स्थिति गी दिखदे होई होर मिशन चलाने लेई वायु सेना त्यार ऐ। भारी बरखे, हाड़ ते बद्दल फटने दी घटनाएं करी पूरे जम्मू डिवीजन च शिड़क संपर्क त्रुट्टी जाने दे कारण भारती रेलवे ने फसे दे सैलानियें ते यात्रियें दी सहायता आस्तै फौरी कार्रवाई करदे होई दो गैर रिजर्व विशेष ट्रेनां चलाइयां न। दौनें ट्रेनें दा आपात हालात दे मद्देनजर प्रभावत लोकें गी सुरक्षित कड्ढने लेई इंतजाम कीता गेआ ऐ। रेलवे की तरफ से अच्छा मिला है। 3 बजे की ट्रेन आएगी। रेलवे की सुविधा अच्छी मिली है थोड़ी, हमारे पैसे भी नहीं। जो आज उन्होंने ट्रेन शुरू की है, अभी स्पेशल ट्रेन शुरू की है जम्मू से दिल्ली, कितना बड़ा स्टेप है गवर्नमेंट का? अच्छा स्टेप है। यात्रियों के लिए स्पेशल ट्रेन शुरू की गई है रेलवे विभाग की तरफ, कितना बड़ा स्टेप उठाया गया है गवर्नमेंट का? सर, बहुत बड़ा स्टेप है इसके लिए। तो 2 दिनों से ट्रेन बंद है, आने जाने का सब। और मैं रेलवे को धन्यवाद देना चाहता हूँ कि जो जहाँ से है वहाँ पहुँच जाए। जम्मू च हाल च आए दे हाड़ें कारण लोकें दे जनजीवन उप्पर पेदे असर गी दिखदे होई जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे कमिशनर देवांश यादव होरें इस सिलसिले च शैह्रा अंदर चलाए जा करदे राहत ते बचाव कार्रवाइयें दी जानकारी सांझी कीती ऐ। उ'नें दस्सेआ जे कारपोरेशन दियां टीमां पानी दी निकासी लेई नालियें दी सफाई, अंदरूनी सिड़कें उप्पर ट्रैफिक गी ब्हाल करने ते जरूरी चीजें गी प्रभावत थाह्रें तोड़ी पजाने लेई 24 घैंटे कम्म करा करदियां न। में जो जम्मू शहर ने फ्लड्स को झेला है, उससे हज़ारों की तादाद में लोगों के घर, सामान डैमेज हुआ है। कई लोगों के यहाँ पे डैमेजेस इतने ज़्यादा हैं कि उनको रिकवर करने में बहुत समय लगेगा। हम लोगों ने अलग-अलग जगह पे रेस्क्यू ऑपरेशंस तो चलाए, अब समय रिलीफ का है और उसमें हम अभी जो जेएमसी की टीम है, उसने 200 लेबर डेडिकेटेड एंगेज किया है, जिसको कि केवल नाला मक्क के लिए पूरे शहर में डिप्लॉय किया गया है। फ़ोन नंबर्स भी दे दिए गए हैं। टीम चौबीसों घंटे काम करेगी। वाटर टैंकर्स भी हम लोग फ्री में सब जगह मुहैया करा रहे हैं। Community based water tanker supply है, 5-10 घरों को एक साथ वाटर टैंकर प्रोवाइड किया जा रहा है, ताकि ज़्यादा से ज़्यादा घर एक बार में बेनिफिट ले सकें। और इसके साथ-साथ जितने भी हमारे रास्ते या इंटरनल रोड जहाँ ख़राब हुए हैं, वहाँ पे जेसीबी की मदद से टेम्पररी रेस्टोरेशन किया जा रहा है। इस मुश्किल समय में मुझे लगता है सभी जम्मू वासियों को मिलके काम करना चाहिए। कई जगहों पे सिविल सोसाइटीज़ ने अपने लंगर लगाए हैं, उनको भी हम लोग सपोर्ट दे रहे हैं। कई ऑर्गेनाइजेशंस डोनेशंस के साथ आगे आ रही हैं और लोगों की मदद में अपना हाथ लगा रही हैं। मुझे लगता है इन सब की हमने सपोर्ट करनी चाहिए और लोगों से जो हमारी रिक्वेस्ट है कि आप हमारे हेल्पलाइन का इस्तेमाल करें, कोई भी कंप्लेंट है हमको बताएं, हमारी टीम वहाँ पहुँचेगी और जो भी नाला मक्क क्लियरिंग है, ये आने वाले 48 घंटे में इसको हम क्लियर करेंगे। जम्मू श्रीनगर जरनैली शिड़का उप्पर भारी बरखें ते नेकें थाह्रें पस्सियां पौने कारण ट्रैफिक पूरी चाल्ली बंद करी दित्ती गेई ऐ। ट्रैफिक बारै जारी कीती गेदी ताज़ा सूचना मताबक कुसै बी मोटर गड्डी गी नगरोटा थमां रियासी, चनैनी, पत्नीटॉप, डोडा, रामबन, बनिहाल ते श्रीनगर पासै जाने दी इजाजत नेईं होग। अधिकारियें लोकें गी आग्रह कीता ऐ जे ओह् सड़क सफाई दा कम्म पूरा होने बाद दित्ती जाने आह्ली ताज़ा जानकारी परैंत गै इ'नें रस्तें उप्पर अपना सफर शुरू करन। देख रहे हैं मेरे पीछे, ये बली नाला है। बली नाला में तो दोनों ट्यूब चली गई है। इसके पीछे आप देख रहे होंगे खरड़ ब्रिज के पास एक ब्रिज तो डैमेज है, एक बिल्ड हो गया है, काम वहाँ भी लगा हुआ है। इसके आगे आप देखेंगे देवल ब्रिज के पास टोटल जो है डाउन ट्यूब वॉश अवे होगा। कोशिशें लगी हैं, जारी सारी लगी हैं कोशिश शुरू करने के लिए, लेकिन मेरी यही आपके माध्यम से अपील रहेगी, जो भी कम्यूटर उस हाईवे पे चलना चाहते हैं, उनसे अपील रहेगी, जब तक रेस्टोरेशन कंप्लीट नहीं होती है, आप उसके बाद ट्रैफिक एडवाइजरी को फॉलो करें, ट्रैफिक कंट्रोल रूम से क्लियरेंस ले लें, उसके बाद ही जो है इस हाईवे पे चलने की जो आप प्लान करें। पूरे कटरा कस्बे च सोग दी उसलै इक लैह्र छाई गेई, जिसलै मंगलवारें अद्धकुआरी च पस्सियां पौने दी दर्दनाक घटना च मारे गेदे श्रद्धालुएं गी श्रद्धांजलि देने आस्तै कटरा वासी किट्ठे होए। इस मौके कटरा दे दुकानदारें, स्वयंसेवियें, श्राइन बोर्ड दे अमलें, समाजिक कार्यकर्ताएं, मकामी बसनीकें ते दर्शनें लेई आए दे श्रद्धालुएं बी कैंडल मार्च च शमूलियत कीती ते 2 मिंटें दा मौन रक्खेआ। मारे गेदे श्रद्धालुएं गी माता दे मेहमान दसदे होई लोकें उंदी मौत गी अपना दुख समझदे होई बड़ा मता बसोस प्रकट कीता। शहीद यात्री, शहीद यात्री, शहीद यात्री, यात्री अमर रहे। शहीद यात्री अमर रहे। शहर बचता। लो बारी बारी, चलो, चलो। शहीद यात्री शहीद हुए हैं, वो उन यात्रियों के लिए हमने श्रद्धांजलि दी है। माता रानी उनको अपने चरणों में जगह दे और जो यात्री अभी घायल अवस्था में हैं, उनको माता रानी जल्द से जल्द ठीक करे, यही माता रानी से दुआ करूंगा। जो जहां जिन्होंने अपनी जान गंवाई है, आज हम पूरे कटरा वाले और पुराना दरूट के और सारी जितनी भी यहाँ की लेबर है, हमने सब ने मिलके आज उन यात्रियों को श्रद्धांजलि दी है। लगातार भारी बरखा ते हाड़ें कारण सरकार ने जम्मू डिवीजन दे सभनें निजी ते सरकारी स्कूलें गी इस म्हीने दी 30 तरीक तोड़ी बंद रक्खने दा आदेश दित्ता ऐ। एह् फैसला विद्यार्थियें दी सुरक्षा ते असुरक्षित मौसमी हालात दे मद्देनजर लैता गेआ ऐ। शैक्षिक गतिविधियें गी सुचारू ढंगा कन्नै चलाने लेई 9मीं थमां 12मीं तक्कर दियां क्लासां ऑनलाइन जारी रौह्ङन। अधिकारियें विद्यार्थियें ते माता-पिता गी सुरक्षा आस्तै सरकारी निर्देश दा पालन करने लेई आखेआ ऐ। जम्मू दे परगवाल सैक्टर च हाड़ें दौरान राहत ते बचाव कम्में च अपना फर्ज निभांदे होई सीमा सुरक्षा बल यानी बीएसएफ दे कांस्टेबल राजीव नुनियान होर कल शहीद होई गे हे। अज्ज जम्मू च लोआए गेदे इक श्रद्धांजलि समारोह च मंत्री सतीश शर्मा ते सीमा सुरक्षा बल दे अधिकारियें ते जवानें शहीद जवान गी श्रद्धा सुमन अर्पित कीते। पलौड़ा कैंप स्थित जम्मू बीएसएफ फ्रंटियर दे मुक्ख दफ्तर च स्थित शहीद स्मारक उप्पर मंत्री होरें शहीद जवान दे पार्थिव शरीर उप्पर फुल्ल-माला चाढ़ियै अपनी श्रद्धांजलि भेंट कीती। इस मौके पर बोलदे होई उ'नें कांस्टेबल राजीव हुंदे आसेआ अपना फर्ज नभाने लेई दस्सी गेदी मिसाली बहादरी ते लगन गी उजागर करदे होई आखेआ जे उंदी शहादत गी कदें बी भुलाया नेईं जाई सकदा। कश्मीर दे बांडीपोरा जिले च गुरेज सैक्टर दे नेड़े कब्जा लाइन उप्पर आतंकवादियें दी घुसपैठ करने दी कोशश गी नाकाम बनांदे होई सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। जम्मू कश्मीर पुलिस दी तरफा इस घुसपैठ बारै खुफिया सूचना हासल करवाए जाने दे परैंत फौज ते जम्मू कश्मीर पुलिस दी तरफा गुरेज सैक्टर च सांझी मुहिम चलाई गेई। सेना दी श्रीनगर स्थित चिनार कोर ने एह् जानकारी सोशल मीडिया प्लेटफार्म एक्स उप्पर दित्ती। सेना ने एह् बी दस्सेआ जे कब्जा लाइन उप्पर तैनात फौजियें संदिग्ध हरकत दिक्खियै घुसपैठी गी चुनौती दित्ती, जेह्दे परैंत होए दे टाकरे च दो आतंकवादी मारे गे। जम्मू कश्मीर च बने दे मौसमी हालात गी दिखदे होई विधानसभा ने सभनें कमेटियें दियें बैठकें गी अगले म्हीने दी 5 तरीक तोड़ी अगड़ा पाई दित्ता ऐ। विधानसभा सैक्रेटेरिएट थमां जारी इक सूचना च दस्सेआ गेआ ऐ जे सभा दी सभनें कमेटियें, जिंदे च वित्त ते होर मामलें सरबंधी कमेटियें दियां बैठकां शामल न, उ'नेंगी हालात गी दिखदे होई जां ते रद्द कीता गेआ ऐ जां अगड़ा पाई दित्ता गेआ ऐ। सूचना च एह् बी आखेआ गेदा ऐ जे इस मौके प्रशासन स्थिति कन्नै निबड़ने ते लोकें गी सुरक्षित थाह्रें पजाइयै राहत ते सहायता हासल करोआने च लग्गे दा ऐ, इस करी इ'नें बैठकें गी अगड़ा पाया गेआ ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने सुप्रीम कोर्ट दी हिदायतें दा पालन करदे होई अडाक ते कंट्रैक्चुअल आधार उप्पर दिव्यांगें दे शिक्षकें दी सेवाएं गी बाकायदा बनाने सरबंधी मामलें उप्पर गौर करने लेई इक स्क्रीनिंग कमेटी दा गठन कीता ऐ। कमेटी दी अध्यक्षता स्कूली शिक्षा मैह्कमे दे प्रशासनिक सैक्रेटरी होर करङन, जिसलै कि दिव्यांग मैह्कमे दे कमिशनर ते भारतीय पुनर्वास काउंसल आसेआ नामजद कीते जाने आह्ले अधिकारी एह्दे सदस्य होङन। एह् कमेटी दिव्यांग बच्चें कन्नै कम्म करने आह्ले अध्यापकें दे मामलें पर गौर करग ते उंदियें सेवाएं गी बाकायदा बनाने लेई भारतीय पुनर्वास काउंसल आसेआ तय नियम कायदे मताबक चुनाव करग। जम्मू कश्मीर समग्र शिक्षा मैह्कमे दे प्रोजेक्ट डायरेक्टर होरें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् कमेटी कन्नै तालमेल बनाइयै कमेटी दी रिपोर्ट इक म्हीने दे अंदर-अंदर पेश कीते जाने गी यकीनी बनान। सरकार ने कच्चे कपाह् दे आयात उप्पर टैक्स दी छूट इस ब'रे 30 सितंबर थमां बधाइयै 31 दिसंबर 2025 करी दित्ती ऐ। इक बयाना च वित्त मंत्रालय ने आखेआ जे एह् फैसला भारती कपड़ा उद्योग आस्तै कपाह् दी दस्तयाबी बधाने दे मकसद कन्नै कीता गेआ ऐ। इस थमां पैह्ले सरकार ने कपाह् दे आयात उप्पर 19 अगस्त थमां 30 सितंबर तोड़ी अस्थायी टैक्स छूट दित्ती ही। तुस खबरें दा बुलेटिन साढ़े यूट्यूब चैनल www.youtube.com/DDNewsJammu पर बी दिक्खी सकदे ओ। एह्दे अलावा हून तुस साढ़ा एह् चैनल यूट्यूब दे क्यूआर कोड गी स्कैन करियै बी दिक्खी सकदे ओ। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मूजब जम्मू च पिछले 24 घैंटें दौरान बद्धोबद्ध तापमान 33.6 डिग्री सैल्सियस, जिसलै कि घट्टोघट्ट तापमान 21.7 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।